चाय, जेर बाद महाराजेन सुद्धा बलाई चाय, म्हणजे का लाऊड स्पीकर कधी कधी आशी रेई। हमार रावसाहेब भियार लाऊड स्पीकर खूप काही आचो। श्री धनलाल मंडप डेकोरेशन, येनु सामती 120 रुपया बहुमान छ। हा, मोटो वेना हमेन पोसिया, मोटो वेना हमेन पोसिया। ऊच बाप। वा। बेटा कुणा पिदाड्या जरी दिदो नी। हा। बाप कच काई माचला पिदाड्याच के। कसेन की देशी, लोक ये लोक। देशी खमगाव जो सारी टांडेन मालम रच। प्रचार करिये काय हुआ? पण ओ वातेन मारो बाप दाबच। हा। मार बेटा कुणा चोट्टा रे ग। आओ। पण मारी याडी की काई मार छोरा चोट्टाच करता। कसेन की रामराव पानपट्टी फोडो तो सारी टांडेन मालम रच। प्रचार करिये काय? नी मामा। हा। ऐकता? काय केरो जीव? टाटोन दे केरो ते काही? हनू छेनी। हा। जीवनेर माई। हा। 3,80,000 लागे छो। लागे, लागे, 3,80,000। मरतो मरतो बचो, ऍक्सिडेंट हुए छो। चेहरे सारी प्लास्टिक सर्जरी छो। मुंडे आगे तो एक नायक कारभारी दोई गायब छो। काई मत करे। अरे, मामा नायक कारभारी। मामा लागत। कोनी? हा। एक बचो तो कोण मोटो वा? मोटो वा। कोनी की दी बेटी छे। हा। भगवान ओर बाल बच्चा सुखी रखाणो। पिसा जिरे नी नी ना। ऊ छेनी ऊ। हा। हिशोबेती देणो लागे। आव नी आव। हा? हा। हिशोबेती नी दे। हा। तो कळे घालून लढाई घालून आवतलो। आव, आव महाराज। किती देखरे जाणे आपण? हा। पण येनच कच। शाबास। याडी काही किदी? काही ना। तार सारू काही किदी? हा। हा, येन साधू संत परमात्मा कथे। वा। नवमीना धन। आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा, बापा विना भिकारी, बापा विना भिकारी। पछ केर कुणच जगेर माई। वा। आपण याडी सारू जर तकलीफ, म का केलो तमने ना? का? तमने एक वात केलो छु म या। हा, क। म तमार बेटा छु केन सांभळो। हा, क बाबू क। म तमने एक वात पूछू। हा। तमार बोडी तमार माई वेला पारे। महाराजेर वात सांभळो या। मा सांभळो। तमार घर एकी जागे वेनी सवारती। हमज घर जागे छेनी। वर वात म सांभळो, म पूछू कोण सांभळो। हा, ल। तमार नवीन नवीन बोडी करन लियाई तो बोडी चुकच, चुकेनी करन छे। हा। कोई याडी पेटेम शिकन आये कोनी। हा, हा। एखादी बाटी जर किदी तो बाटी जाडी पातळी वेजाव, सासूर काम केलो बेटा। हा। इदे बाटी हनवानु कोना दामणो। हा। हनवानु बाटी करणो बेटा। हा। जाड पातळ वेजाव तो तार ससरो खाईनी बेटा। हा। एक समाजेर वात छ। अच्छा, अच्छा। कोई याडी पेटेम शिके कोनती। हा, हा। पण तमार घरेर इज्जत। हा। आंगळ बाहेर काढायची। हा, काढायची। लोक इनाम दच काई? हा, एकच वात केरो। आपण घरेर इज्जत आंगळेर बाहेर जर काढिया तो लोक इनाम दच काई? हा। एक एक बाई बाप, एक एक कसे नी देई? हा, डायरेक्ट केरो बोडी। मार मामा नवीन नवीन वाया करन लायो ई। वा। मार नानी एक आदत छ। हा। ओ, अब एखादी बाई मनक्या बोडी बाटी करती करती जाडी वेजावच। हा। ओ बाटी लेले जो गली गली दची या, या शिला। अरे शिलाबाई नाम ल मत। कोणचं शिला? आते शिलाबाई उठून झडपेन लग जा। इधर आते बेटी भगवान। बाई कोण कोणी केले या? कोणी? लेलन बाटी या, या। या। मार बोडी काही बाटीच काही याडी, दिमिना वेगे, घरे कु खाली जो सारी सुकान पापडी वेगीच। वा। बराबर बाटी करतू आईनी, काही करतू आईनी, ओर याडी शिकाई कोनी वियक। हा। ओर याडी मार्गेन लगाई कोनी वियक। वा। हा, हानु केदच, सेज कारण मेलदच। हा। पण या ऊ कोनी केरो मा। शाबास। कमी जास्त वेतोरच बेटी मनक्या। हा, बाटी नारी विय। बाटी नारी विय। तो महाराजेन बलाव, रोजेती। तमार बोडी तम माई, माई दाबे। माई घरे ले जारो। माई घरे। माई घरे वाते दाबेरो। माई वाते करो तो वाला का वाते माई तो पर बिचारी हो। हारू कोनी। चालू छे बा। तमने कुम। हा। बोडी एकच वात को। एकच, एकच वात। बेटा। बेटा। मता पसारो निकळ तार बापे घर वापी। साधा सिंपल। ए। काई लांबो चौडो करे। हानु छेनी। हा। तमार बोडी नवीन आवली, बोडी एकच वात केरो। हा। बेटा। बेटा। ई घर तारो। हा। खेत तार। हा। प्लाट तार। वो दादा कमाल नाम देखो के? खेत तार। खेत तार। प्लाट तार। मार छोरा तार। मार बेटा तारो। तारो। गावडी तार। कुकडी तार। शेळी तार। वाह। कुकडी तार। तार। बेटा जीवती माई घर तारो। तारो। हम डोकरी डोकरा तार। तार। मार बेटा ई तारो। तारो। तू ई कर। कर। हमने नी करन घाल। घाल। आला मार गळेर चाबी आजेती। देर छे, येर काई सांभळत ना, आले मार गळेर चाबी। अबे बोली टोटल मारा वाट लगाडी छे। लगाई नी। हा, तो काय मार, येर खटलो तीन भगोनी वाट लगा मिली। विचार हात मुंडे। काल एक तवा पकडे थाम तो भी। ए, काई बोलत बा थोडा। विचार। हा? कारण तो थोडो थोडो मार भगोनी वाट कच केली। येर वात म सांभळो। हा। हा, मग काय केलं? शाबास। तमार बोडी तमार सेवा करच। करच, करच। पण तम? हा, सेवा करायला लेवा लागे। एक एक सासूर आदत। हा। बोडी नवीन नवीन आई, चाबी देईच नी। जाय कसो देनी ओरोच खरो। गळे लटकाई लुटकी। हा। बाजे बेसी तरी चाबी। तेलेर क्यातली। संदुके। सोडार पुडा। संदुके। कोपरो। संदुके। मसालो। संदुके। हळद। संदुके। शेंगदाणा। संदुके। तवा संदुके। तवा घाले नी। घाले कोण काय मला हळद थोडी माहिती तो तवा काय केले विचार। हा, लढे ना। तवा घाले नी। हा, घाल दे। ऊ बोडी मीना को देखच। हा। मीना, 6 मीना, 1 वरस देखच। शाबास। तो जर अनु करू किदी। हा। बराबर शेळा भरावच तू। भरा, भरा। कन्ना। कन्ना। डोकरी, डोकरा, सांज बाती घाल दिनी। हा। दस एक दाब दूब करना की। शाबास। माहिती कवाड लागी। वाह। शाळा। तोन तुम्हाला तुला तो लोकुर भीतेन कांदेन सामूळ करीत काही गली गली जा। कोणी? ई मार मामा केरो तो। हा। अम्मा सम देखेच नी। ए, कसो देखे नी? देख के नी हम। हा, मार देख रे। काही, काही देखिए, मार नानी नाम दही वेला पर दही रोज। रोज खरोज। हा? रोज खरो। मार मामीन काही केरो कची? हा। मार मामीन मार मामा काही केरो? हा। डोकरी डोकरा सोगे। सोगे। ए घरे में पेटे। वाह। कवाला की। ई केरो। शुभांगी। मन काय देत रोज ते? मार मामा केरो। हा। एवढी देख रे। ई मार मामा किंवा मार मामी। हा। शुभांगी। मारी याडी, बाप, घर, दार, भाई, बंद तोन पसंद छ का? हा। जना मार मामी रोयेन लगी कच। हा। अन बाई मनक्या रोणो ही घणो आचो। हा। काई करे आज? वा। सारी जिंदगी बाप खाऊ। वा। तू ढोलकी जायची पण सारी ये, ये। होतो बेटा, चमक तरी बेटा। होतो, होतो, देखे नी। हा, आता 7/12 इकू, इकू को। जाय नी, डोकरी डोकरा छ, कमी जास्त वच। हा। कसे डोकरी डोकरा। सारी जिंदगी चली गी तारी भाग। वा। तेल देनी, कोड़ी देनी। अब रोटी, रोटी नाकेम शेंबुरा। शेंबुर पुकारो जो मालूम। हा। जिंदगी इतना ही रोटी, रोटी चली गी। मर्यादी बदल खे मत। तेरे के दियो तुम सकेन चाहिए। हा। हा। नाही को। शुभांगी, डोकरी डोकरा छ, कतरा दिन बचे वाळ छ, 4 महिना, 6 महिना, साल भरो बचिये, साल भरो 7 महिना, 8 महिना दिये। कसे अंदरी? वा। सवार मार बाप बकरा काट दे। बकरा खायन जाऊ छु। तू नाळी हुयो तो आऊच नी तो। आबे लगे साई को दी 6 महिना लगे तू ढोलकी रात रोजी। वा। देख दात काढ दियो। हा। मार नानी गंगा तारी खालच। खालच। एवढी ढोलकी रात निघली आऊच। हा। मार मामी मामा लिया नी रे। हा। लावू छु पण नाळी उचू जेर बाद लावू छु। हा। मार नानी के तू काय हा, हा लगावू छु। महाराज उघडो कोण दिवस? काय कच? चलो, ठीक छ। पण याडी बापे सारू, बेटी बेटा सारू याडी बाप काय किदे? हा? काय किदे? कसं नाही काय विचार? हा? ला, ला। ए बा। हा? रे दे, रे दे। हा? काय ये लगा दिलो तू? मग काय करू बाबू? ये भजने तिने दुकान भेट हमारे रंगूबाई दत्ता जाधव राहणार शेटपल्लीच काय? शेटपल्ली, यांचं समती 101 रुपयाला बहुमान छ। थांब रे, ही माहिती छ। हा? चिटी तू पिसाल पण चिटी काय? पिसाल पण चिटी कमी जास्त लोक कुठं घणे। हा। हा, नाव वाचणं लागेल। हमारे गोपीनाथ राठोड, गोलकुंडा, यांचं समती 50 रुपयाला बहुमान छ। ललिता व्यंकटी जाधव, चव्हाण, सॉरी, दिव्या विनायक चव्हाण ये समती 51 रुपयाला बहुमान छ। इंदलाडे ये समती 101 रुपयाला बहुमान छ। तसेच हमारे आर्यन परमेश्वर राठोड, आरोसी परमेश्वर राठोड, आशिष राम राठोड, करमकुंड ये समती 101 रुपयाला बहुमान छ। तसेच हमारे, वा। वेगो का? करतानी दिनेश मोठे मामले 150 रुपया, 101 रुपया दिने याडी बाप, भाई बहन, पोपी बाबा, नानी नाना, खोटे काका, मामा, मामा, मोठे मोठे बाप। हा। हा, दूर दूर के आए तुम्हारे दीदी पामा, हमने दिने जे बद्दल धन्यवाद। आणि हमारे जेना श्री, ही काय? निपास? श्रीनिवास प्रकाश। प्रभु। बराबर लगतं ना? श्रीनिवास प्रभु चव्हाण। श्रीनिवास प्रभु चव्हाण 21 रुपया, दगडू लक्ष्मण आडे, गंगाखेड यांचं समती 151 रुपया बहुमान, जे बद्दल धन्यवाद। उंच। हा। पण याडी बाप आपणे सारू काय किदे ते भजन सांभळो। शाबास। तेरे घर याडी ना बाप दादा हो। जेरे घर याडीन बाप छ रे। हा। ओर घर चार। चारी धाम छे। अब सांभळो। हा। आंधी उंदा। वा। आंधळे वेते कोनी। हा। वेते काय हो? हा। काय लगा दितो, हा? हा? मग काय करू? आंधी उंदा। हा। सरा मळेर याडी बाप आंधळे कोनी। हा। वो आंधळे का हुए? वा। बेटा कच नी, ए बा। बा। तुम्हार सारू काई किदो। शाबास। ई वात लक्षेम रखाडो की बाप याडी बाप। वा। बेटा सारू काई कर मेले, काई कर? मेले आ जाए। धने के याडी उंदा। बापेन। वा। तो याडी बाप आत्मा आतरी झुरच। शाबास। आंधी उंदा दोई आंगळे कन बेसगे। वा। अन बाई मालकेरी केरी छे वेनो। वेनो। आपणे पिसाला तो कमी छेनी। वा। पिसा भगवान खूब दिनो छ। शाबास। पिसा रे मत रे। हा, हा। पण आपण वायान कई दिन वेगे पण बालबच्या छेनी, बालबच्या। छेनी। ओरे सारू झुररी रात। दोई जणा बेटे वेरे। जसे बोलतो मग सांभळे सरीक विषय छ। वा। दोई जणा बेटे वेरे, बाई के लागनी है। हो बोले, तू बोल। कई दिन आपण वायान वेगे बालबच्या छेनी। वा। ई नेण भलन मार छोरान म कना देख लियो। कुणसे भगवानेर चोरी किदे विया? शाबास। कुणसे देवेर चोरी किदे विया? वा। आपणे बालबच्या छेनी। छेई, छेई। ये दोई जणा आंगळे मुंड्यान बेसन वाते करेरो। करेरो। एक साधू महाराज ओर तांडेर माई। हा। ओर किंगरी वजातो मांगतो चलो आयो, मांगतो चलो। आयो। ओर पुंगी वजातो मांगतो चलो आयो। हा। अरे क्या वही साधू ना तांडेर माई भीक मांगताणी आयो वो दूरे घरा। कली ये दोता दोई। दोई जणा बेटे ते नाराज वेना। जना साधू महाराज पूछे लागो दोई जणाना। वा, वा। का बेटे तो नाराज? साधू महाराज आंगळे मुंड्या गाते। दोई नाराजेती बेटे वेरे, साधू महाराज के लागो, बाबा। वा। तम नाराजेती का बेटे छो? हा। सारी तांडे माई चुकला को फरतो फरतो लोक कोई दान देरेच, कोई 10 रुपया, कोई 5 रुपया, कोई 1 रुपया देरेच। वा। कोई दान धर्म ना करेच, पण तम नाराज बेटे छो, तमने ई वात पूछे लागो महाराज। हा। ना दोई जणा मुंडेर माई एक शब्द आयो। एक एक। काई का महाराज हम तो ना। वा। कई दन वेगे हमार वायाना। वा भाई बोल। बालबच्या छेनी मारो। सामंत महाराज हमारी वाते ना, कई दन वेगे हमार वायान पण बेटा छेई हमें ना। वा भाई बोल। केरा गुनो कीदे रे भगवान। हमार करम कोनी आये, आये तो हम आवचा आगरी आनंदेती। म्हणजे का? तांडो आपणे आसो आवडच। वा। ए तांडेर माई आपणो तिसरो कार्यक्रम मेलो छे। वच, वच महाराज। बराबर छ? हा। रोहिदास यादव, देवलागुडा, शारदाबाई नानक्या बाई। वा, वा। ए भगवान, तारकन मार याडीरो आत्मा आयच, एन सुख शांती जागा द। पुनारूपी मार भेनेरो आत्मा आयच, एन पुनारूपी मनक्यारो जन्म द। करतानी हमने न 21 रुपयारो बहुमान दिनो हमारे संजय जाधव हासेपल्ली आणि उज्ज्वला संजय जाधव, स्वप्नील चव्हाण पोलीस, विजया स्वप्नील चव्हाण आणि गोपाळ प्रेमदास राठोड, देवाल करमकोंडी, इंदूर सामती सपरिवार से कुटुंबे सामती 101 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, इंदूर संसार आनंद रूपेती सुखी आणि आनंद रखा। मुनागेर कार्यक्रम सुरुवात। साधू महाराज के लागो बाबा। वा। तमार तांडो फरतो फरतो आयचू। शाबास। अन तम दोई जणा नाराजेती बेटे छो। हा। फक्त ये सारू। वा। संतान छे। छे, छे। बाल बच्चा छेनी। वा। याडी बाप दुःख वच की एखादी बेटा, एखादी बेटी भगवान देणो। हा। अन ज्यादा दन वायान वेजाय, 3-4 वरस, 5 वरस, 7 वरस वायान वेगे न बेटी बेटा न हुयो। वा। तो याडी मनेम झुरच, मनेर माई। झुराई छे। आवडी वात केतेज महाराज काहीच कोनी बोल, दक्षिणा लेलदो, पण एक वात दोई जणान को। को, को। बाबा। हा। तमने म तो काही कुनी। हा, हा। तमने ना? वा। म तो काही कुनी। पण आतेती कलागो 10-15 किलोमीटर पर। वा। 4-5 कोस कलागो। हा। एक कैलास टेकडी करतानी एक जेन परमात्मा कला कला एक भगवंता। वा। जेन एक कैलासे प्रिया एक साधू बेटो छ। वा, वा। साधू कैक वरस वेगेच कलागो, आप मरे, सवार मरे दन कन छ। हा। तम जर वोर कन जायो, उ साधू जर तमने मुंड्यागे मार्ग बतावच, अन उ जर के दिये तमने बाल बच्चा वेईनी, तो एन आगे तम जाणो, पण मार आदतेती, मार परपंचेती, म तमने मुंड्यागे वात बताईचू, कैलास पर्वते जाओ, ओत एक साधू बेटो छ, वो साधू भेटन आओ, भेटन जाओ। बाई निदाव काय? वा। महाराज हानू के दिनो। केलागो। निकळगो। निकळगो। पण बाई मन क्या नींद आई नी। आई नी। बाई कना दन निकळ। हम कना जाऊ। हमारे हरी जाधव, हमारे मोटबापरे वाला उठनूर, इंदु सामती हमने ना, हाँ। हरी जाधव। हमारे मोटबाप, इंदु सामती सुद्धा, हमने ना, देवा उठनूर, 51 रुपया बहुमान छ। बाई नींद आरी कोनी। हा। दन कना निकळ, दन कना निकळ, पटको चौथो परे टाइम वेगो, बाई उठगी, हंगोळी करली, मालकेन केली जे वेंडो। आओ। तू सुतोची कला? वा। आपणे कैलास पर्वतेप जायेर छ। अच्छा, अच्छा। अन कैलास पर्वतेप जातानी साधू महाराज आपणे काही कसे कोण देखेर छ। देख, देख, देख। हा? हा। माटी हंगोळी कीदो। वा। बाई माटी अंगांच बाई लागला, पण कत जारे छ? हा, वा। हा, जारे कत? चले जारे, जरा चले जारे। ओ कैलास पर्वतेप साधू कोनी नो। वा। कोई संत कोनी नो। पूरा शिव शंकर भगवान। शाबास। साधू रूप लेलदो। हा। एक वेंडे सरीको वेगो। वा। आणि वो तपस्या करतानी बेसगो की ये बेटी बेटा सारू काई कर सकच, काई कर सकच। ते बेटा, बेटा मांगेच आणि बेटा सारू काई करच। उ देखे सारू शिवशंकर भगवान साधू रूप लेलदो। वा। आणि डोकरा हानू दने दने 1000 वर्ष ऋषी वेतानी बेसगो। पण मरे दन कन आवगे जी, आज मरे, सवार मर, सवार मरे, हानू गलबरीत मर। वा। वसो वेगो। आणि वो गटलार माहिती कोण बोल वास सुटे लागो, वास सुटे लागो। म्हणजे वो से गदा गुंबड वर जीवेन वेरे। हा। गदा गुंबड वेरे जेर माहिती राग जकोण बार फलन फल रलरी, जेती उ गटला जकोण 15-15 कोस वे वास माररो। हा। बाई तो दारीच, आणि माटी अंगांग छन बाई लार लार, बाई लारे। हा। तनेके जारी छ। भगवान काई कच को मन। वा। काई न करतानी आंखी माई पाणी भरती जारी छ। माटी आंगान छ। शाबास। ओ जनी ओ गटलार माई, ओ गटलार माई जको पग मेलतेच, गटलार माई वास सुटे लागो, वास सुटे। लागो। हमारे विलास प्रकाश राठोड। राण्यांचा तांडा बराबर छ। विलास प्रकाश राठोड यांच्या समती 101 रुपया बहुमान छ। सेवाभायाजी कुटुंबातील। वो गटलार माई वास सुटतेच। हा। अब बाई मनक्यार आदतच छ। बाई मनक्यार तर मनक्यार आदतच छ। हा। घाण वाटेन जर गेन, घाण जर वास आयो तो पटकुन जाणो। वा, मुंडे लगाव। कोई रे तू। शाबास। मनक्या रे तर, सचिया रे तर, छोरी रे तर, बाई मनक्या कोई रे तर, एक नियम छ। हा। अब वो गटलार माई वास सुटेरो। हा। अन बाई छटको नाकेन पदर। हा, पकडे रो। भजन सांभळे की नाही? हा। पटको नाकेन पदर पकडे। वा। ई वात कळी दे भगवान शिवशंकरेन। शाबास। पण आयेर वाट देखो, आयेर वाट। देखायेरो। आयेर वाट देखो, आयेर वाट। देखायेरो। हमारे लहू चौहान, हमारो जेन कनेती प्रेम देवाळो भ्या, इंदु समती हमने देवा गंगाखेड, गंगाखेडेती तमार सुख दुखेर माई शामिल वेगो करतानी 221 रुपयारो बहुमान छ। 221 भगवंता, सेवाभाया, जगदंबा देवी, तपस्वी रामराव महाराज, हमारी याडी आत्मा तारकन आई छ। और सुखी आणि प्रारंभ और तुम्हारे और कुटुंब मेल करतानी हमने 221 रुपयारो बहुमान छ। जो दोई माथे पर नाके प्रिया पदर लेलीन बाई चली दे, बाई चली। साधु बेटो। महाराज आजूबाजू। वाह। सारी घाण सुटरो कैलास पर्वते प आवगे। कैलासे कन आतेच। शाबास। बाई मुंडो गचप कनाईच रेनी। हा, हा। याडी आय। हा। केवढी बेटो वेरोन, केवढी गडान, केवढी कुंभरन। कुणसो साधु कोई कलाई? वाह। हा। ना माटी तू केरो। गचप नाही यार। हा। कळे नाही तो। कत आयची याडी तो। शाबास। कत आयची तू? उई कळेनी लोकुन। वा। हम कत छा, काई ना। मग उमरखेडे कन भजनेन चलो। हा। मग जल्दी तांडेम का आवू? हा। येती जाऊ। वा। डर घणो लागा। हा। ओ तांडे माई म। हा, 25-30 किलो जर कोई बदके मेल दे। हा। ओ तांडे म 5 वाजता चलो। हा। 5 वाजता चलो गो, दकाने वाळो राम भ्यास को बलाय। हा। और दकान रो काई कीधो, मारा तसे बेच दो। हा, वो तो आयो पिये वाळो। शाबास। पिये वाळो दकाने प आयो। आ पिये वाळो आयो तो और काम दसे गोरोन काई सामान लेयचं, टोटा पुडी लेले निकळ जाऊ। हा। दुसरं लेवा देणो काई। हा, हा। दकाने प आवून कु केरो राम भ्या। भ्या। काय गो? हो। अरे हो। तू पुढे जाईस। तमार तांडेम छेई भे ना? छेई, छेई। मारी याडी देख हात दीजो। खरं वाच क्या? आपण कोई और का? हानू कोई और का? सामान लेलं तुझा, उभं गेला। वा। राम भ्या। तो, हा? तोटा दे। हा? तोटा? तोटा दे। तार कोरसे गोच गाई? हा, पुई दे। हा? तोटा दे। हा? हा, पुई दे। वा। पुडी दे। पुडी दे, तोटा दे, कसं निकळ जाव। हा, म्हणे। बोल, बोलतो कुकेला। हा। मन काई केदनो दकाने वाळो। महाराज, तू घरे जान बेस कला, तो देखली तो पस्ता कधी उठेच निकळाय। मग घरे जान बेस, मग देख, सांभळ रो मग। तांडे माई आज तेजी छ। छ। म्हणजे येळोच खरे। वा। तांडे माई आज तेजी छ। हा। परोटियो अबे महाराज आरो छ। वा। भजन आचो, परोटो ठीक छ। हा। नी तो बेतान तेजे पर झोडपूं छू। वा। अब सुदाम भिया। हा। 8:30 वाजगे। वाजगे। बाटी तो खा लिदो। हा। तेजे जान उमरगो। वा। वो माटी न देखू। हा। एवढी नाव काय? एवढी। एवढी नाव काय? झडपे। एवढी नाव काय? झडपे। का एवढी नाव काय? ठोके। वोन वेगो ज्यादा। वा। ऊ सोगो घर अन दुसरो चलो आय। दुसरो का? मग पाणी आई की नाही बा? महाराज, म्हणजे एक तेरवीन 10,000 देन मन बुलाया। वा। भजन सुधो सुधो कर। नी तो, नी तो। दादा, 1000 निघले। नी तो, मग बाबू मस्त करून पण। वा। तार सोबतीरो कुदगो, तार सोबतीरो। उकू केलं, वन बेतान ज्यादा वेगी कलागो। हा। उलटी कर कर घरो सोगो। हाय कोनी। परबाती हानी असो भजन बोलो, मग भजन बोले निकलो, मन गाठ लिदो। मग रात्री कधी गोतो तू? हा। महाराज, चक्कर आई 50 रुपया तरी। तू वैर जागो पर पडगो तरी दारू प्यावा पिसा तुनी मको। ऐ, उवा तमार तांडे छे केन म आऊ छू। वा। एक तांडे उवा मन लाज घडगी। हा। जदी म जल्दी आऊनी तांडे मा। शाबास। गामे कनेसी आता उभर जाऊ छू, 7, 7:30 वाजताच गामे आऊ छू। हा। हा, नी तो पिये पिये पाया माटी मा आपल्या पड जाव। वा। तान कसो जीवडा मारो। हा। मासवाडी, मासवाडी तुडगी। सर माता कुवी है। हा। हावनी, जदी हावनी। हा, खरोखर छू। तांडे कनेसी आता मस्त थांबतो छू। मस्त कपडा, ड्रेस वगैरे घालू छू, 7-8 वाजता तांडे मग हम काही छेनी। आपलो तांडो आचो छ, वर बद्दल काही छेनी, पण एक प्रेम जीवन आपलो तांडो, हा, पियेवा मुले कोण आचो छ। हानु, हानु कर जाबो, काई करी आज प्रेमेती। हा, हमारे रोहिदास चव्हाण, याडीरो पोतो, हे भगवान दिनेश प्रभु चव्हाण, याडीरो पोतो। इंदु दोई सामती 51 रुपयारो बहुमान छ। भगवान हमार दादी ना राणी तारकना आईच, एन सुख शांती जागा दर्शन तुम्ही करू नमद। जो बाई बा, मुंडे दस्ती बांध लिदी। वा। ना गचप न वेळो कर। हा। काही साधू होता याडी कलाई। शाबास। केवढी गडान, केवढी गुंबरन, केवढी रात झलरी। ए, चाले, चल, चल जावा कला। वा। जना माटी कुकेलो वेंडी। हा। 4 वाजता सारी राते तू सुटी कोनी, पगेती चालन 15 कोस आहे, 15 किलोमीटर, 5-7 कोस आयचा। हा। पगेती जायचा, फक्त महाराज काही कतो कोण सांभळ, काही कतो कोण? महाराज के लागो दोई जणांना, कसे सारू आयतो बेटा, काही वेगो तुमेना। वा, वा, ओ। दोई वेतानी बेहू बेवे रे। हा। दोई वेतानी कद बाबा। आओ। कारण एकच। एका। बालबच्याचे बापू हमार वायाना। वा। एकी बेटा छेनी हमने ना। वा, वा, वा। तू केरोचा दोई जणा। हा। एक बेटा वच पण बापूच कोण करणो लागे तमने ना। वा भाई वो। दोई पगे पडगे बाबा। हा। काही हरकत नाही बाबा। दोई महाराजेर पगे पडगे बापू। वा। तू केयची। हा, तू कराचा रे कलागो। तू कराचा। शाबास। ना साधू के लागो बेटा। हा। करो छो। करो छो। हा, कराचा कलागो। साधू के लागो बाबा। तमनेन बेटा वच। हा। तमनेन बेटा वच। हा। पण मा रात जो झलरीच निकला। शाबास। काही को? हा। तमनेन बेटा वच। वच। पण मा रात जो झलरीच निकला गो। हा। ये राते माहिती कला दसेक दसेक रात दोई निकळो लागल, दोई निकळो। लागी। बाई मनक्या तो हुळे याडी। याडी। हुळे याडी। ये। कसे काही बेटा। रात पिऊ चुक म। हा, हा। भेंडी। याडी ये। माटी जताच, माटी केलागो भेंडी, अतरा पगेती आपण आयचा। हा। वो भगवान र। हा। बाईन का रात पी करन को? को। जना ऊ गटलार माई आई तीन वास छुटो जना मुंडेन। हा। काई लगाई ती? गस्ती लगाई ती का? ऊ मुंडेन लगाई। दादी, हाव कोनी दादी? केते जा, भजन सांभळ जो वाटस। दस्ती लगाई करतानी भगवान ओतुन को। पण ई काई बाई केरीच, माटी पिणो वेईनी, अन माटी जको बाईन आप काई कच, मुंड्या के देखा पीवच। हा। न पीवच। धोंडी बाप परसराम जाधव, देवलागुडा यांनी समती 21 रुपया बहुमान। देख याडी बाप काई किदे आपणे सारू। हा। मा बाई केरीच पिवणी करन, पण माटी केलागो बाईन। वा, वा, वा। केला केला ती आयचा आपण आता। हा बा। तुम्हारा वाणी करन भरोसो छेनी आपणेना। वा भाई बोल। ई साधू बी तुम्हार मळेनी आपणेना। दोई रात पिला दसे दसे चलावा घरेना। बोल, बोल। एक बेटा रे। माधव पवार रे ना, पोलीस रेवाळो आसापूर टांडेरा। हा भाई बोल। हनुमान समाजेम एक एक नौकरी लागलो से ना, मा समाज मजी आगे ती बढतो जालो से रे आगे। वा भाई बोल। 51 दी बोले। कोनी मांडरी बाई, माटीर वाटेना, रात कुकाई पिऊ करन केलागो ना। वा भाई बोल। ना माटी केलोच बाईना, गपकुन्यासी आकी मिचन पिला चल जावा घरेना। बोल, बोल। पातळी पराडवलेलो। माटी केलागो तुम्हाला आपलं आणू वेईनी। की महाराज आपण आवा होते लगत रचक न रचको। वा। भेंडी? हा? पण हानून जर पिऊ वाटतो। हा, हा। जसे हातळी प्रिया रात लेला। लेला। आपण बालबच्चान काचानी बेटा कडी येतो आकी मिचन पिलं क्या? हा। काचानी कुणसी ऊपर झाड ती साखर खाल्लं। कुणसी झाड ये बेटा कडी येतो। कडी येतो आकी मिचन पिलं केन काचानी। हा। तू माटी केलं भेंडी। वा। तुम्हाला आपण आणो वेईनी। वेईनी, आपण वेईनी। एक बेटा जरी वेजा तो आपण वंश जीव लाग जाय। लागत। तू काही कर। हा। तो नच पितो आयो। आयो। आकी मिचलन पिलं। पिलं। बाई माटीर वात मानली नी। मानली नी। दोई जण हातळी लेल दे। लेल दे। दोई जण हातळी लेतानी दोई जण आकी मिचन पिल दे। आकी मिचन। पिलाई रे। साधूना आवगो क्रोध। वा। विषे माई श्राप दे दिनो दोई ना। वा, वा, वा। आकी मिचन पिदे तो राधेना। हा बा। बेटा बेटे दांदळे यो दोई वेना। शाबास। अनुसरा पमाळो रे भगवान। याडी रोय लागी साधू रे कना। वा भाई बोल। आता तेरे बेटा कोनी रे ते पण आप तेरो ची देखे तेरो का कोनी हमने ना। बोल, बोल। साधू केलागो, मार राज आकी मिचन पिदे जो केलागो। हा। वो तो साधू वेतो नी। शिवशंकर भगवान प्रगट वेगोन शिवशंकर भगवान श्राप दे दिनो, जाव। जाव। आती आकी मिचेर हुस्स, नाक दाबेर हुस्स। वा। आता आकी मिचेर कारण छ, जाव केलागो, बेटा तो वियच, पण श्रावणेर जन्म वेतेच। वा। तम दोई जणा आंधळे वे जायो, आंधळे वे जायो। रोती रोती आई घर। रोती रोती आई घर। शब्देर मुखे, संतेर मुखेर माहिती। हा, हा। एक वेळा शब्द छुडगो। हा, हा। अन संत जर श्राप दे दिनो। वा। वो तो आहे। हा। वो तो आहे नी। आहे नी। अन आहे केतनी भरोसो छेनी, भरोसो छेनी। हमार समाजे माई एकच वेतो संत। हा। डॉक्टर रामराव महाराज। शाबास। उ वेतो भगवान। हा। उ वेतो देव। देव लेल। हमारे उत्तम नायक केरामेरी। केरामेरी ती आता आपण हमारे सुये याडीरे दुखेर माई सुख मनाये करता हमारे भजन सामळन हमने सरपंच उत्तम नायक सरपंच केरामेरी, ए बापू सामती हमने खरोखर बेटा सारू याडी बाप काही किदे करतानी 501 रुपया बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज 500, सुखी आणि आनंद ओर संसारेन, ओर बाल बच्चान, ओर कुटुंबेन, से परिवारेन, ई ज्योत लगरी जु मर्यामा उंदु संसारेन ज्योत लगाव, ओर बाल बच्चान सुखी रकाडे, समुद्रेम कमळेरो फुल तरजू, उंदु संसारे माई परमात्मा ओन तराव। तसे हमारे स्वर्गवासी लक्ष्मीबाई राम राठोड, करमकोंडी, इंदु सामती सुद्धा भगवान हमारे लक्ष्मी याडी तरकनाई जन सुखी जागा करतानी 51 रुपया बहुमान छ। म्हणजे म का केरो छु? वाह। सराप दे दिनो जना संत भगवान के, हाँ। सराप तो साधु तो बोर देखा। हाँ, बोलो भैया। साधु तो खूब देखो। देखो रा। रामराव बापू सरीको संत। हाँ, कदी कोनी देखो रा। रामराव बापू सरीको भगवान। लाभेनी। अरे गोरमाटी समाजेम देव वेतो रा। हाँ, चले गो रे भैया। वळखेवा वळख लिदे, मांगेवा मांग लिदे। हाँ, तू काई मांगो? न मांगे कोनी जको म काईच कोनी मांगो, फक्त शाल मांगो। शाबास। मार भजनेर माई काही कमी देखाय, दुसर महाराज कोई ढोल दस्ती ढाकिय, हाँ। कोई हातन ढाकिय, कोई श्रीरामेर दस्ती ढाकिय, शाबास। कोई दुको कुस्ती दस्ती ढाकिय, पण आज मन चेई चेई तो 17 वरस, 16 वरस वेगे, जना बापूर दर्शनेन गो तो ओर कन टेबले हानु शाल पडी ती शाल। हानु शाल टेबले पडी ती, म दुकान पोरादेवी ती भजन करन पोरादेवी दर्शन करेन गो तो बापू, म को बापून, बापू, कतेर छी बेटा कला, म को म परोटीर छु। ठीक छे, चहा पियो कला बेसो। कोनी बा, म को मन दर्शन दे, पछ बादेम चहा पियो। दर्शन दे दिनो। हाँ, तू भजन बोले वालो छे कला? म को हाँ, भजन। कद गोतो? म को साकड्यान गोतो, म को म। हाँ, का, भजन कसे कियो? म को ठीक हो बा। हानु कर, चहा परा नाको, पाणी पी लिदो। अन वोन भी कोई दस्ती तरी दे मेले भी आप। वाह। म्हणजे दे मेले, कोई अर्पण कर मेले भी, वेती दस्ती। दस्ती हानु पडी वेरी, वो दस्ती पटकुन अशी मार खोळेम फेकोई देई। ई छे ना, घर संदुकेम छ, ये ईज दस्ती घर संदुकेम छ, ई म दुसर लेन वापररो छु। ई दस्ती वतान तानी मार खोळेम फेको, ई क लागो तोन। अन आज ती एन लेने भजन कर। पण वो दस्ती लेतान तानी संदुकेर माई देवे कन मेल मेलो छु, मी दस्ती मार खांदे पर आज 17-16 वर्ष होई। असो भगवान बोले काई? हाँ, हाँ। हाँ, ए परमात्मा। वाह। काई गाऊ बापू तारी वाणी। वाह। काई गाऊ बापू तारी वाणी रे रामराया। आकी विलास राठोड, कर्नाटक, बीदर, मग काले जायचे होते. म्हणजे पाहून एवढी रिच गो. हा, वा, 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 कोणी नाही आहे, विलास भाऊ। हा, वा, वा। आणि विजय रामराव राठोड, करमकोंडे सामती 51 रुपया आणि हमारे विलास भाऊ सामती सुद्धा 100 रुपया बहुमान छ। समजलो? हमारे जन संतुबाई रोहिदास चव्हाण याडी मोठ बोडी, भगवान तारकन हमारे सासू आईचे सुख शांती जागा दे 51 रुपया। ललिता राजेश राठोड उतनूर, नानकी बेटी, येंदु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। का केरो छू म? हा। म्हणजे आंखीम पाणी आवछे कारण। पवन करे ना की अरे खेलो कोनी हूँ। आहा। दूजो कोनी हूँ। एक लिंबू दे दिनो। हा। खलास। खलास। एक नारा दे दिनो। खलास। अब आओ तो पुंगी बजावा। वाह। पुंगी वाजगी। वाजगी। तुझ्या घरामध्ये ग बाई ये। थोडी कांदे होती रे। मागो तो काय प्रकार? हा? मागो तो। हा, तू मागे नी लगाड देवा रे तू। તમાર पुंगी वाजली सी बस। तू थैली पकड। हा, मामा ओरडा पडा रे। गामे गणेशी महाराज आवगो। हा। डोकरी डोकरी रहता, अवश्य सात आठ कोई सात आठ जाव, कोई दुमणे जाव। शाबास। डोकरी डोकरी करच। हा। डोकरी कर महाराज बेसन बुकच। वाह। तुला दोन मुलं आहे ग बाई। अरे, आता कान मधु पर्वती वतरा रोज कमी का? हा, रमेश जाधव, हा। कर्नाटक बिदर, इंदूर सामती हमारे रमेश जाधव सामती 101 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। बस काही कसं? हा। भैयारी, हा। वसो संत कोनी आहे तुम्हारी या? या। कोण दी बेटा छ। हा, दी बेटा। दी बेटा छ। वा। पण वजी कच? कच? पती देवाची सेवा करते ग बाई। आई काल वाचायची। या। हा? मालकेर सेवा करायची। करत, करत। ना डोकं कशाला मालक? रातेला घरपोच। देव सेवा करू। वा। घणो बोले नी, बोले नी, 15 दाड़ वेगे बोल। हा। काई लगो? वा। लड़ाई वेगी छ लागो, 15 दाड़ वेगे म बोले वाळो छे, तू माती बोले वाळो छे। शाबास। म बोली तो दी बापे। हा। अरे हूँ बोलो तो दी बापे। हा, म महाराज भीक मांगतो आवो पाच बापे। डोकरा दुर्ती महाराज विचारो करो। आहा, ये पाची बांध इकडे। वरली खोलीम डोकरी, वरली खोलीम डोकरा। महाराज डोकरी कंती, महाराज डोकरा कन चलो गो। चले गो। डोकरा एकच बात को, महाराज। महाराज। मन काही मत द कला। हा, हा। ताकन असो हौसी छ काही कला को मार टांडरी मन आंग वेन बोलणो कला। वाह। वसो हौसी येतो the. The, the. नी तो तू निकळ जो कला। हा। सोपाच निकला। सोपा। कतरा दाड़ वेगे बोल री कोनी, कमीत कमी 25 दाड़ वेगे कला बोल री कोनी। हा। म जर देखो तो नुच करच कला। वाह। मुंडो घणो आचो मुंडो बाई मनक्या। हा, तू काय करत महाराज? हा। मुंडो घणो आचो मुंडो बाई मनक्या। हा। आचो मस्त, एवढी ती मस्त मस्त लेगो। वाह। तुम्हाला कटला आता चटको आंघोळी करलं कसं, ताजं पाणी मेल कसं, कपडा घाला कसं, धडा कसं, कुठं मसाला कसं बा। वाह। आणि नजर लेगो। हानू छू। तो महाराज के लागो, सोपाच केला, बोल री कोनी। ए बाई, पोते ती उठून असते कशी नाही बाई, तू वाते करेल तर? नी बेटा। 10 एक म भजन बोलरो छु। मार पेटे माई रात्रे मुंडे मारीस तमार सारू। म कशेन बोलरो छु अतरा जोरे। ठीक छ। सोपा इलाज करा। वाह। डोकरी बोलरी कोनी, बोलरी कोनी कला। परबाती उठ, पाणी तपा। डोकरीन कला पाणी लेन जाय ना। अन तू कला डोकरीन बेडे मातो लेन, पाणी लेन आये तो कनेसी आये तो तार बता काष्टा। हो ब्रेकले कला। डोकरी ताती बोलच कला। वाह। डोकरा परबाती उठो, डोकरी उठी। डोकरी आपण पण बाई म्हणजे जिंदगी चली गी। नानक्या, नाती पोते मार वेगी, तरी मार बेडे पर बेडो पाणी चुको कोनी, चुको कोनी, चुको कोनी, शायती खायेवाळ वेगे, सेगरे माई, बेटा बोरी चल गे, ओरी मन असो खरो खरो मेल दिने, हानु के डोकरी बटाली टोकरो निकळ गी। डोकरा अंगा सळग नाको, मस्त, चलम फुकरो। वाह। डोकरी दुरती देखरो, आवगी बेटा कला। डोकरी कनेसी आयो वटा एक स्थान भोगरे। शाबास। भोगरे मेल दिनो तो मेल दिनो। पण वात कशी वेगी? हा, डोकरी दुरती आली न डोकरा सामती। याडी एकला। डोकरा मुंड्या, चलम तो मुंड्यांती फिरो तो दोडो लागती काही नको। डोकरी होती तीच बोल रही। वाह। डोकरा तो चलम फिरो। धुवाडो लागती किम काही निकळरो छ। शायद निकळा। निकळरो भी है। वाह। लकडी मकडी सळगरी के डोकरी आई कन। देतो तो डोकरा काष्टा। हा। याडी एकला। या। हेंडो मेंडो छ काई भेजो छ कला, हेंडो भेजो। वाह। डोकरा काष्टा बोलरो तरी कळरो कोनी कला। काई बोलूच नी कला। जू कनारा जिती धोती, धोती तक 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 करती करती आंगाई। जाय दे याडी कला, डोकरा मर जाय कला। वाह। स्वार लोक काही एकला पकडी पकडी फुटी येतो कला, म्हणता निकळे कला, उरे याडी कला। डोकरी होते तीच बोल आई। ए बेलो। वाह। धोती बळी धोती। शाबास। डोकरा केलो भली बळे द धोती पण तू तो बोलली मोती। 15 दाड वेगे कला, बोलरी ती कोनी। हा। हीच काल ऊ संत छेनी। हा। संत रामराव महाराज भगवान गोरमाटीरो। असे संत भकम चौफुंदी बजायेवा। हा। गली गली हिंडेवा। शाबास। जाग जाग फरेवा। पण मारो बाप आज आपण समाजेर माई भारी र, समाजे सारू एक वरतो फुटेरू वडगोळ, तमारा हमार सारू संत भगवान कना। वाह। असो रामराव महाराज तमारा हमार समाजे माई एक भरोसो छे, भरोसो। तू आधी उदा, राम याडी बाप दोई घर निघल्या। वाह। धनेती धन, धनेती धन, धनेती धन, धनेती धन, कीर्तन करायचं। हा। बाई जको धनेती धन, धनेती धन बीतले आवगे। वाह। 9 महिना, 9 दन पुरे वेगे। अब बेटा श्रावण जन्मेन आवो, श्रावण जन्मेन। आहा। ताणी कुजू सज्जन याडी बापेर सेवा करा। वाह। जते लगत याडी बाप आपणे गरज छ। हा। कधी जायेर गरज छेनी, याडी बाप आपणे सारू खूप काही दुःख वटायचं। वाह, वाह। ताणी मग हमेशा इष्टा प्रिया रे, कधी रे मग व्हिडिओ मार लाईक करस लोक मन बोलेन लगाडच। कर सेवा याडी बापेरी रे। वाह। कर सेवा याडी।